नमस्कार, जय भोजपुरी। मैं भोजपुरी चैनल में रउआ सभे के स्वागत बा। आज हम बात करे जाता नी पावर स्टार पवन सिंह के नई भोजपुरी फिल्म बजरंगी के ट्रेलर के बारे में। यह फिल्म का ट्रेलर हाल में ही रिलीज भइल बा। आई फिल्म भोजपुरी सिनेमा में नया धमाका करे वाली बा। फिल्म के परिचय। बजरंगी फिल्म के निर्माण यसी फिल्म्स के बैनर तले भइल बा। आयकर निर्माता वे सिन्हा जी हमन। निर्देशन के कमान रजनीश मिश्रा जी संभलले बाणे, जेकरा संगीत पटकथा संवादों की जिम्मेदारी दिहल गईल बा। ये फिल्म भाई बहन के अनोखा रिश्ता पर आधारित बा, जौना में एक्शन, इमोशन और पारिवारिक ड्रामा के बेहतरीन मिश्रण देखे के मिली। ट्रेलर के समीक्षा। ट्रेलर के शुरुआत पवन सिंह के दमदार संवाद से होला। जब जब सीता के दामन पर कोनो दुराचारी के नजर पड़ल बा, तब बजरंगी अपन जान के बाजी लगा दिहले बाणे। इस संवाद से फिल्म के मुख्य थीम के झलक मिलेला, जे नारी समान अन्याय के लड़ाई पर आधारित बा। ट्रेलर में पवन सिंह का रौद्र रूप देखे के मिलेला। उनकर लाल आंखा गुस्सेल चेहरा दर्शावत बाकी फिल्म में एक्शन आ अन्याय खातिर लड़ाई लड़त नजर आई हैं। ट्रेलर में कई एक्शन सीन दिखावल गईल बा, जेकरा में पवन सिंह के दमदार फाइट सीक्वेंस शामिल बा। फिल्म के कहानी भाई बहन के मजबूत बंधन पर आधारित बा। ट्रेलर में दिखावल गईल बा कि पवन सिंह के किरदार अपन बहन के सम्मान खातिर समाज के बुराई अन्याय से लड़ाई लड़त बा। कहानी में इमोशनल एक्शन के बेहतरीन संतुलन देखे के मिली, जे दर्शकन के दिल के छू ले। संगीत और निर्देशन। रजनीश मिश्रा के निर्देशन में बनल फिल्म संगीत के मामला में भी खास बा। ट्रेलर में बैकग्राउंड म्यूजिक कहानी के मूड के बढ़िया से सपोर्ट करेला। गाना के झलक अभी ट्रेलर में ना मिलल बा, बाकी उम्मीद बा कि फिल्म के गाना भी सुपरहिट रही। फर्स्ट लुक पोस्टर। फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर में पवन सिंह के गुस्सेला दमदार रूप देखे के मिलेला। पोस्टर में उनकर लाल आंखा गंभीर चेहरा फिल्म के गंभीरता के दर्शावत बा। एह पोस्टर के सोशल मीडिया पर खूब सराहना मिल रहल बा। फैंस में उत्साह बढ़ गईल बा। एह पोस्टर के सोशल मीडिया पर खूब सराहना मिल रहल बा। फैंस में उत्साह बढ़ गईल बा। रिलीज डेट। फिल्म बजरंगी के रिलीज डेट के आधिकारिक घोषणा अभी तक नहीं भइल बा, बाकी ट्रेलर और पोस्टर देख के फैंस में उत्सुकता बढ़ गईल बा। उम्मीद बा कि जल्दी फिल्म के रिलीज डेट के घोषणा भी कईल जाई। निष्कर्ष। बजरंगी फिल्म पवन सिंह के फैंस खातिर एगो बड़ा तोहफा साबित होखे वाली बा। एक्शन, इमोशन और पारिवारिक ड्रामा के बेहतरीन मिश्रण ये फिल्म भोजपुरी सिनेमा में नया आयाम जोड़ सकेला। ट्रेलर देख के लागत कि पवन सिंह एक बार फिर से अपन दमदार अभिनय से दर्शकन के दिल जीत ली हैं। यह फिल्म का ट्रेलर वो अभी तक ना देखनी तो देर कौना बात के जाइए देखिए और अपन प्यार और आशीर्वाद बनाई। जय भोजपुरी चैनल की ओर से हम उम्मीद करत आने की रउआ सभे के ई समीक्षा पसंद आयल होखी। जय भोजपुरी चैनल की ओर से हम उम्मीद करत आनी कि रउआ सभे के ई समीक्षा पसंद आयल होखी। अगर हाँ तो चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, अपन राय कमेंट में जरूर बताएं। मिलल जाए अगला वीडियो में, तब तक खातिर जय भोजपुरी, मैं भोजपुरी।